भैया हमार होवे राम जैसन, मान ले हमके पहरान जैसन। रे नानी के घर आ गई रे। नानी के घर आ गए देख दुआर में नानी बैठल ले ले मिठाई चल। प्रणाम नानी। खुश रह से बबुआ, खुश रह स। नानी कैसन बारिश थे? हम बढ़िया बानी। अपना माई के समाचार कह। माई के समाचार ठीक बा। पापा नानी समाचार ना पूछबे का? कह अपना पप्पू के समाचार। पप्पो के समाचार ठीक है बा। ठीक बा, बैठल हो। हइले नानी ई का जरूरत रहला? अरे रसगुल्ला बा। अरे खोल के दे दे ना एगो नानी के की खाओ ना। अरे दे बे तई बढ़िया का रसगुल्ला बा। लागत है अलग किस्म का रसगुल्ला पैक कर देले बा। दे तो नानी देख तो रसगुल्ला ढेरे बा, एक जोरा बा में। अरे ई का हो रे? अरे रसगुल्ला हम आई देला सिया। रसगुल्ला हो? हां हां रसगुल्ला रख दे, बाद में खा लियो। है चल ठीक बा। ठीक बा। नानी नाना रे। नाना बा। नानी मामा कहाँ बारन रे? अरे कहाँ दे छोटे मामा बारन। प्रणाम मामा। बैठ। अरे घर में बारन। बुलाओ। रुको सब बैठो से। तू वहाँ घर में सुतल बड़ा, दूरा पर दूधू को नाती आइल बड़ा सो। जाओ कनी के आशीर्वाद दो। रसगुल्ला लेके आइल बड़ा सो। प्रणाम मामा। प्रणाम मामा। इस साला मामा तो बोलते नहीं के रे। काहे भैयो? पापा एकरा के खूब मार लरलन। काहे खातिर रे? दहेज तय क के पैसा कट गल, ओइ से पापा कमा घर में बंद करके खूब तब से कम बोलेला। अच्छा पापा मार के एकने के गोबर ओबर फेंकोइला रहन कि ना? ए साला का बड़बड़ के बोलता सरी? जाके अपना पापा से पूछिए सन, हमनियो को मार के गोबर फेंकोइले रहनी सन। मामा बड़ा खतरनाक लागत री। हमनी के जोन पापा बतैले रहन तौने तो कनी हसन। के आइल बा? नाती आइल बा सो। प्रणाम नाना। खुश रह सो बबुआ, खुश रह सो। बैठी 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 नाना तो। दिनों में काहे सुत रहत नहीं? का कहबो, थकान हो जाता। और सब समाचार कहलो। और सब नाना ठीक बा। अब आपन को हमर ठीक है बा। देखनी हो जंगलवा में है तो मेरा डाउट दे जाता तलो की रलो। अरे तेरा पता नहीं थे, तेरा नानी के बहिन रही। नाना दूधू को गाड़ी पर चढ़ कहीं तो इहे में रह जाता रे शरीर। उनका तबीयत खराब बा तो 4 दिन थोड़ा सेवा पानी खातिर बुलावल गइल बा।